ग्राम पंचायत बेलादुला के जे भाई बहिन मन के गैस मिल चुके हे, वो भाई मन अपन गैस के ई-केवाईसी के काम नी करवाया, वो भाई बहिन मन रामकुमार मनहर के लोक सेवा केंद्र म आ करके ई-केवाईसी के काम करा लेवा हो, ओकर फॉर्मेलिटी सुन लेवा। गैस कार्ड, आधार कार्ड, साथ साथ म अपन मोबाइल लेकर के आवा और गैस के लिए ई-केवाईसी के काम लोक सेवा केंद्र म रामकुमार मनहर के पास आ करके करा लेवा हो।